ऐसे कि 20 बरस पहले ये गाना है भैया अनूप बाबा ए बरानी और लोभ ना है ना पहले के समय कैसा रहे नितलेश बाबा उस समय कैसा रहे कि बाबूजी बियाह तय करस हाँ बड़ा छा तिलक मटकूर बियाह बीते 5 साल गौना रखाओ तो आ कतना विश्वास पहले के चचा लो में रहे हाँ 5 साल गौना बाड़ी मेहरारू तबो अहे तो उनका के गंगा जैसे पवित्र मानल जाई ओह आए है मेरा हमने के देख ली मेहरारू नेवता में चल जाती है हाँ सढ़ुआना हाँ जनी अनूप बाबा मेहरा हेलो हेलो अगर हमार मेहरारू हमारा साढ़ू के यहाँ चल जाती है हाँ आ हम बाहरा बानी हाँ तो जब वो लौटती है तो फोन पर का बतिया हो जाता मेहरारू से का ये नहीं खबर कि कैसन प्रोग्राम भइल हो कैसन फंक्शन भइल हो हाँ ए बरा इतना विश्वास बा मेहरारू पर हाँ सड़होना जाके लौटती है नु हाँ तब मरद पूछे तरह के गोर ले हो तो हाँ अकेला ही भोजन पता ही कोई ले हो जैसे ठीक से नु अत विश्वास बा राम जी कैसे रहले आज गुण गवाता सीता जी के रावण चोरा के ले गए रहे आ तबो कतना विश्वास रहे अग्नि परीक्षा ले देखावे खातिर आ तबो सीता माता का रखले धोबी काला पर भेजियो देले आ हमनी के विश्वास कतना बा कारण कि जैसन होला वैसन विश्वास कर लेगो नेखे गनवा कहले कि एगो सुहाग रात ने मौगी से पूछल उसके तोरा के उसे अफेयर चलतल तो कहतिया कि यदि तारा से मजा के हुलेले होई तो हमरो के मजा के हुदे साफ मरद चुपचाप लगा गेले कि ना ठीक कहती है हम है प्योर बिगड़ा बने तो बिगड़िए नु भेटाई हमरा दीपक जी बाकी बिरह में जरा तरिया कह तारी गावना भइल नहीं के टूटही पलनिया ये भोजपुरी के गजल है जगह हिंदी में गजल होला ये भोजपुरी के गजल है टूटही पलनिया मैं काटिला जवनिया चढ़ली हर जवानी बड़ी तंग करता गौना ले जाए बाला गौना ले जा ए बलमुआ हमर मन करता गौना ले जा ए बलमुआ हमर मन करता रस पढ़ा लिखल बानी अनूप बाबा यह भोजपुरी तो पुआ शब्द हमार मन करता का मन करता ई कहल लेखन जा भेंट करे के मन करता कि देखे के मन करता कि रे संगे रहे के मन करता कि का मन करता ई है तो पुआ भाषा कि हरासमेंट के मन करता ये बुझे वाली बात आई जितना लोग बैठल बस सब है अपना अपना मन मुताबिक बुझ लो कि हम का कहता नहीं का मन करता अब
ये तो पुआ भाषा कवि के भाव हो। तारा का मन करते हम जानता नहीं ये बेरा कि हम असमर्थ बानी। माता बहन लोग के होने का सुनत हम चारों ओर नजर घुमाइनी हो। हां तब सुनी के हो दूर से तो फुहर ना लगी ना हम कहो तो वह सब देखो तो फुहर लगी। एगो प्रेमी कहले एगो प्रेमिका से कि देखो देखो हमरा चूसे का मन करता। अच्छा अच्छा तो में सोनिहारे का बुझे बर्फ चूसे का मन करता कि आइसक्रीम। बाकी वो कहले कोडवर्ड में अनु बाबा जन्नी बाबा का हमरा चूसे का मन करता। कहल कि ना ना चूसला से बढ़त जा रहल बा शरीर। कहल के चुप रहो चूसला से बढ़ी नू हमर ठेहुन पर ले होमे रहे। गलती करना धरू भाई पहला अंतरा हो कहतर की राजा जी अभी 3 बरिस गावना है बाकी 5 बरिस के गावना रखाई रहने हो। ये 30 बरिस पहले का गीत है सकुली। कहतर का चढ़ली जवानी अब जवानी चढ़ के जेबा कि हती चुकी रहनी तब बियाह भई रहे। हती चुकी रहनी तो पहले बाल विवाह न होत रहे। पता नहीं घरी कुछ के लूर ना रही हो ना बुझो कि हमारे बारात आइल बा हम ही नाच देखो तो हनी बैंड वालन के कि हो देखो बैंड वाला हो दुल्हा हमारा ही ना बुझो कि हमरे खातिर आइल बड़े सकुली। नन्हरे उमरिया में डलला से नूरवा ओह घरी पूछौ के रहे नहीं लूरवा। अब तो खेले जाता नहीं तो भौजी मना करते कि ना ए न अब खेले मत जा 16-17 उम्र हो गइल बा। अब खेले मत जा तहार उम्र खेलावे ला हो गइल बा। 16 से 17 है भौजी मना करे खेला 16 से 17 है भौजी मना करे खेला। रतनपुरा झूलन समिति 200 रुपया पुरस्कार बा हमरा रमंजन जी ओम प्रकाश जी अखिलेश जी प्रदीप जी रवा लोग के चलते एक कमेटी के चलते ऐसे कि कमेटी हमने खाती एबार मार्केट बा तो हमरा के हुआरा बोलिए बोला होता लेकिन जन्मजात कमेटी है सकुली जले जियो रमा शंकर यादव कर पूरा एक बार प्रोग्राम हो गई जीवन भर खातिर बना गई वही हम हैं मार्केट बिगड़ी जाए तो वो जावल जल बन ना हो। बाहर का प्रोग्राम बंद कर दें तो बाहर का 1.5 लाख का प्रोग्राम होता रही है घर के प्रोग्राम हो 3 दिन 4 दिन गावल जाके बाकी कहेंगे ना रतनपुरा भइल बथुआ भइल ये परमानेंट कमेटी है सब घरऊ कमेटी आ कहियो विदाई खातिर ठने ना हो जा ए जो हमारे जानत रहे ओम प्रकाश जी रमंजन भाई आ तब वो दाब दूब के बनाई ले जा हम कहने चली कोनो बात नहीं कहे वो में ब्राह्मण देवता का प्रोग्राम हो गवाई तो रेंज हमारे जानता रहे ओम प्रकाश जी कितना महंगाई ली ए जो खर्चा बर्चा पो आइल बनी जगह में वही में के फोन कैले हुए कि 2 जना होता है लोग अब लो संतोष बाबा वही बुझाता हमारा संतोष बाबा को 16 से 17 है ये द्वार पर दुगुला नहीं खा भाई बहुत बढ़िया बाबा ब्राह्मण के प्रतिष्ठा हो दुगुला हो तो गाड़ी गैंग हो तो हमने के तो लोग सरवालू हेड़ा ले हैं सब दुगु रवो सब गाड़ी सुनती कि बोलोले कहे कर लोग के ये बहुत बढ़िया कहले मैंने कि सिंगल कार्यक्रम भइल बा ना तो रतनपुरे होला बथुआ होला 12 बजे 1 बजे के बाद केहू आधा से कम लोग हो जाला इतना जे लोग बैठल बनी
ये विद्वान श्रोता बनी लो तो विद्वान के लायक विद्वाने ला बात कहल के पसंद पड़ेला ना तो हाथना देर सिंहल पुराण कहीं ना होला ना अपनी गाय ले जा 2 घंटा 2.5 घंटा काफी हो गई वही में 2 बेर चाय पिए बैठ जाए बाकी बारी 3 घंटा गा के 9 से 12 तो बैठने हो सोनो से 17 हेला भागी मना करे खेलल बिरह गयानी मैं तोन जोरो मोरे बालम मोरे साजन बिरह गयानी मैं तन जोरता गौना ले जा बोलम गौना ले जा ए बोलमुआ हमर मन करता गौना ले जा ए बोलमुआ हमर मन करता दीवाना